කප්පරක් බලාපොරොත්තු හිතේ තියාගෙන දෙවියන් වඳින මොහොතේ ඔබ ඉල්ලන්නේ මීට වඩා හොඳ සැපවත් ජීවිතයක් ඔබට උරුම කරලා දෙන්න කියලා නම් අද ඔබට මේ වීඩියෝ එකෙන් පොඩි හෝ සහනයක් හිතට දැනේවි. අවුරුදු ගාණක් තිස්සේ පටන් ගන්නවා කියලා හීන දැකපු ව්‍යාපාරය ඔබ ආරම්භ කරන්න හිතනවා නම් මේක තමයි හොඳම වෙලාව ඒක පටන් ගන්න. ඉතින් අනන්ත වූ විශ්වයේ පවතින ශක්තියින් ඔබ වෙතට ආකර්ෂණය වෙලා ඔබගේ දියුණුව ඊට ඉක්මනින් ලැබේවා කියලා අදිෂ්ඨාන කරන්න. එය අනිවාර්යයෙන්ම ඉටු වෙනවාමයි. අද අප ඔබට රැගෙන එන්නේ විශ්වයේ ඊට බලගතු ශක්තියක් ඇති ගණපති දෙවියන්ගේ මන්ත්‍රයක්. මේ මන්ත්‍රයට ඊට බල සම්පන්න ශක්තියක් තිබෙනවා. ඔබ හරියටම මන්ත්‍රය මුල ඉඳන් අවසන් වෙනකම් අහනවා නම් ඔබ හිතන්නේ කුමන කාරණාවක් වුණත් එය නිසැකවම ඉටු කරගන්නට හැකි වෙනවා. ඔබ මෙතෙක්කල් මන්ත්‍ර ශ්‍රවණය කරලා හරියට ප්‍රතිඵලයක් නොලැබුණු කෙනෙක් නම් ඒකට යම්කිසි හේතු බලපාන්න පුළුවන්. ඉතින් මේ තිරයේ දැක්වෙන ඊට බලගතු යන්ත්‍රයට පුළුවන් ඕනෑම දෝෂයක් බාධාවක් ඉවත් කරලා ඔබ වෙතට මුදල් සැප සම්පත් ආකර්ෂණය කරලා දෙන්න. ඊට රහසිගත මුදල් ආකර්ෂණ මන්ත්‍රයක් 1008 වාරයක් ජීවම් කරන මේ යන්ත්‍රය ලබා ගැනීමට 074යි 022යි 0600 අංකයට දැන්ම ඇමතුමක් ලබා දෙන්න. ඒ වගේම ගණපති දෙවියන්ගේ දේව ආශිර්වාදය ලබා ගැනීම සඳහා මේ වීඩියෝ එකට ලයික් කරන්න. ඉතින් ඔබ තවමත් මන්ත්‍ර channel subscribe කරලා නැත්නම් මන්ත්‍ර channel subscribe කරලා දිගටම අපිත් එක්ක මේ වගේ වැදගත් වීඩියෝ නරඹන්න එකතු වෙන්න කියලා ආරාධනා කරනවා. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री वरदाय नमः. श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री वरदाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री वरदाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री वरदाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री वरदाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री वरदाय नमः. ओम श्री गणेशाय
गणेशाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री वरदाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री वरदाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री वरदाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री वरदाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री वरदाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री वरदाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री वरदाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री वरदाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री वरदाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री वरदाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ
गणेशाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री वरदाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री वरदाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री वरदाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री वरदाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री वरदाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री वरदाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री वरदाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री वरदाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री वरदाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री वरदाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः।
श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीवरदाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीवरदाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीवरदाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीवरदाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीवरदाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीवरदाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीवरदाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीवरदाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीवरदाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीवरदाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ
श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीवरदाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीवरदाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीवरदाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीवरदाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीवरदाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीवरदाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीवरदाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीवरदाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीवरदाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीवरदाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ
गणेशाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री वरदाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री वरदाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री वरदाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री वरदाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री वरदाय नमः। ॐ श्री गणेशाय